के करूँ थी मैं? अभी घर का तो ठीक सै, हाँ। राहुल ने समझाओ ने। के बात होगी? बात के होगी? तमने नुए कोनी बेरा, वो कड़े बैठे अर कड़े उठे सै। स्याणा, इसी तो कोई बात कोनी, राह जावे है, राह आवे है। अर मैं उसने धमकांदी भी रहूं हूँ। तू ए धमकाओ ना, तो रात ने 9-9, 10-10 बजे आके बड़े है घर ने। तमने बेरा भी सै कि नी? 9-10 बजे कोनी आवे था, न्यू कहो सो। टेम तै आ ले सै घरां तो। अच्छा, मैं सुनी सै वो इसे छोरे में उठे बैठे सै, तड़के बिगड़ जाएगा, तड़के उसका रिश्ता भी करना है भाभी। रिश्ता तो करना ए सै, और न्यू के पार पड़े थी, अर ऊ मन्ने कह दी थी, कोनी बैठे वो पाछे। हाँ, तो न्यू रिश्ता, न्यू हांडेगा तो कौन रिश्ता करेगा, बता? तड़का अगला सौ बूझताछ करेगा, अब छोरा किस तरह के करे सै, के तो बेरा पाट गया, तो कौन रिश्ता करेगा? मानू मैं थारी बात या। अरे। क्यों, अपनी बेटी इसी जगह कौन देण लग गया, जो बालक सही ना हो? हाँ, अरे एक बढ़िया रिश्ता आ रहा है। अच्छा। हाँ, रामफल का साला का छोरी सै, वो कहा था मन्ने। फिर थम कर ल्यो और बात। मैं बात तो कर राखी सै, पण मैं तो बताण तो आऊं तमने। अब छोरा राह सिर चल रहा, जिद्दे तो रिश्ता करेगा अगला। ना, ठीक चल रहा है इब्बे तो, कोई कमी कोनी। कड़े ठीक चल रहा है, मैं उसकी शिकायत सुनने लग रहा सूं, दो तीन बार शिकायत सुन ली, मैं कोई बात ना, कोई बात ना। फिर शिकायत ने बतानी पड़ेगी। फिर थमने शिकायत सुनी तो थम ही कह दो रे, थारा के बेटा कोनी वो? मन्ने मिला तो कोनी वो, मन्ने मिला तो मैं उसने कह के दूं, धमका थप्पड़ मारूं और दो। मार दो रे, बापे बराबर हो थम भी। हाँ, जिद्दे तो कहूँ सूं, इब तड़का सारे काम करने सै, ये भाई तो सै कोनी, इब हमने ही करना पड़ेगा सारा। फिर थम ही ने करना पड़ेगा, और कौन करे था? हाँ, तो के करां इब? इब आओ ना, तो मन्ने बुला लिए, मैं धमकाऊंगा उसने। ठीक सै, बुला लूंगी मैं, और उसने कह भी दूंगी, तेरे चाचा को बोला था तन्ने। हाँ, our new कह भाई, राह जा और राह आ, अपने तन्ने, तेरा ब्याह भी करना सै, सारे काम करने सै, our new आवारागर्दी में ना हांडे। कह दी थी मन्ने, न्यू समझा भी दिया, फिर थम भी कह दियो, थारा भी तो फर्ज है कहण का। फिर के कहा था वो? न्यू बोला, ठीक सै माँ, इब पाछे कोनी बैठूंगा मैं इसे ये बालक सै ना, इनने ज्ञान तो आयत कोनी, ये तो नुए कहेंगे, ठीक सै माँ, हैं? सिर पर बाप हो ना, तो सौ दाब हो सै, तेरी दाब मानना कोनी वो। घणी ए कही है मन्ने, our new बोला, इब पाछे या बात ना कहिए माँ, अक मेरा सिर पर बाप कोनी, अर तन्ने सब किमे करया, हमने बेरा इस बात का तो। हाँ, करया है तो कदे बेटा तू फिर सोचन है, तन्ने तेरा पे सिर पर बोझ सै तड़के सारा। कह दी, अर घणी सी कहा भी ना करे टाबरां ने, आजकल के टाबर ओटे कोनी इतनी। अर मैं न्यू कहूँ थी, कद आओगे राहुल ने देखने, थम ही बताओ। उनने तो भाभी, तू कहेगी ना जिद्दे बुला दूंगा, पण इस टिंगर ने समझा के राख तू। छोरा ने समझा दिया मन्ने, और कह दूंगी तेरे चाचा कह के गया था, देखण आओगे, ढंग सी रहिए और घरां मिल जाएगा। हाँ, उसने न्यू कह दिए, मैं बुलाऊं था, मेरे धोरे भेजिए, मैं समझाऊंगा उसने सही तो। ठीक सै, इब तो खेत में जा रहा है, और आंदे भेज दूंगी मैं थारे धोरे। हाँ, ठीक सै तो। ले, मैं चाह बना दूं थारे खातर। ना, ना, चाह तो पी के आया हूँ मैं, इब जाऊँ, मन्ने थोड़ा काम सै। ठीक सै स्याणा। हाँ, मैं भी कर लूँ किमे काम। माए, माँ। माँ तो घेर में जा रही है, के माँ माँ कर रहा है? घेर में जा रही है? हाँ। खेत में जा रहा था के तू? और के? मैं तो इतनी हाण तै तेरी ए बाट देखूं थी। क्या था? के बात होगी? वो आया था चाचा, और तेरे रिश्ते की बात कर रहा था। रिश्ते की बात कर रहा था? अरे ना, जित तूने रिश्ते की बात करी है ना, वो छोरी का बाप तो नरी दारू पीवे है। माँ मेरी तो सुने कोनी, तू ए बात करके देख लिए, न्यू कह मैं कोनी करूँ इसे घर में रिश्ता। आए, माँ तो पहला न्यू सोचे है अक यो बिगड़ रहा है। अरे मैं बीच में बोलूंगा ना, तो फिर माँ का दिल दुखी होगा। फिर बिगड़ रहा तो जिंदगी तो तेरे हाथ में है तेरी, इब न्यू क्यूकर खराब कर लेगा? छोरी का बाप नरी दारू पीवे, मन माने कल म्हारे घर ना आके तमाशे कर दे पी के। मैं बीच में ना बोलूँ भाई, जो माँ ने ठीक लागे वो कर लेगी। बोले क्यों ना, ब्याह तो तेरा ही होना है। माँ के गलत करेगी भाई, तू न्यू बता, माँ ने कोनी दिखता? फिर तन्ने नहीं दिखता? अपनी माँ का तो दिमाग हूँ भी सेंटर में ना रहता, पापा के जाए पाछे। फिर मैं क्या करूँ, हैं? तू कर लिए बात। हाँ, मेरी तो माँ बड़ी सुनेगी। ना, मैं किम्मे कोनी कहूँ। अरे माँ जो करेगी ना, ठीक ए करेगी, गलत थोड़ी ना करेगी अपने बेटे के लिए। ठीक है, तेरी जिंदगी है, मेरा तो बताण का फर्ज था, मैंने बता दी। इब तू मान ले माँ की मानने तो। हाँ, फिर बीच में तू भी बोलेगी फिर। मैं क्यों माँ तै किम्मे कहूंगा तो? मैं क्यों बोलूंगी? आच्छी तो मैं तन्ने बताने लाग रही हूँ, एक बार नाट तो सके है। मैं किम्मे कोनी नाट सकता, मेरी चाल है इस घर में। ठीक है, ना नाट सकता तो कूद जा कुएं में। मेंटल सी, कूद जा कुएं में। पहला ही किमे किमे कही जा हम, ये गली में बैठना और छुटवा दिया, करटा काम हो रहा है। इसे नै इसे लगाया सै, वो ट्रैक्टर का कपड़ा मारण को बात। ये बटे कड़े के एक चंद्रपाल है। हाँ भाई। आ जा। आगे उठे क्यों बेरे? हाँ, फिर तम अरे, मैं बात करी, मेरा पांच सिरहाणा ने के। यो तो आदर मान सा राख लियो, यो बतेरा। अरे, बड़ा भाई का आदर मान तो राखना पड़ेगा भाई। और सुना? बस ठीक सै, ये ट्रैक्टर देखो भाई, मेरे सीज ट्रैक्टर तो नया लिया है। और? कै का लिया? यो पड़ गया 7 लाख का। भाई, रुपया वाला माणस है, किम्मे लिया हो। हाँ, रुपया वाला सै, ठीक सै, गुजारा करा, हाँ, अपने खेती में हो जाए। अच्छा, न्यू गुजारा करे है? और? गुजारा तो म्हारे बरगे करे हैं। तो इस बिना सरा तो कोनी, इसका के घाट सै। ना, चलो ठीक सै। हैं? और सुना? बस ठीक सै, वो सीरी ला रखा सै, हाँ। देखभाल घाट ए करे, बदलना पड़ेगा सीरी। सीरी ने बदलना क्यों मेरे यार? उसका पेट गुजारा हो रहा है तेरे सारे, धमका दिए, मान जाएगा। आजकल भाई वो सीरी कोन रह रे, सिर पर बैठ जा सै, थोड़ी सी कहंदी है ना, भाज भी जा है रे। भाजन की तो न्यू सै भाई, जिसने कमा के खाणा वो तो भाजे कोनी। अरे निठल्ले हैं, इनका क्यों कहना कोई, ये तो हाँ, न्यू है भाई। और सुना भी कोई नई ताजा, के कर रहे आजकल? और भाई नई ताजा तो न्यू है। और रामफल का साला का छोरी सै। आओ, राम, हाँ, समझ गया। हाँ, हाँ, तो छोरी। राहुल का रिश्ता करवाऊँ मैं। अपने राहुल का? और के? है मेरे यार, क्यों डूबण की पकड़ लिया? क्यों? ओ, माणस सै ठिकाणे के, खामखाम ना। तो माणस का आपां के लेणा, छोरी तो ठीक सै, घर बसाऊ सै। अरे, छोरी का के बेरा मेरे, बोला जिसा पीओ पाणी, उसी तो बोलो पाणी। खामखा में वो पहले ही दुखी सै, सिर को छोरा का बाप तो सै कोनी, माँ का डाटाला, उसने वो बहुत दुखी कर दी गया कि नहीं? वो क्या सारा लागी? नहीं दुखी कोन करा, पवन, आपां तो अपना फर्ज पूरा करना सै, वो देंगे फिर। फर्ज पूरा करना है? और के? क्यूकर बोल रहा है तू? बोलूं ठीक सूं, ब्याह देंगे और के करां उसका? अरे फिर ब्याह दे, ढंग से ब्याह दे, न्यू थोड़ा ही करया करे हैं। मेरी बात सुन, आजकल रिश्ते कोनी हो, और यो छोरा के घणा कमल सै के, यो आप आवारा है। मेरी बात सुन, न्यू ना करे तू, चाचा दुश्मन सै। तो चाचा तो के करे, रिश्ते की होए कोनी यार, मेरी बात, मुश्किल तो एक रिश्ता मेरी बात सुन, फर्ज तार है ना, तो सुथरा तार, ताकि बालक तने याद करे, अक चाचा ने मेरा बहुत बढ़िया काम करया। तो न्यू बता, साबत गाम ने बेरा है, अक जिसे वो रिश्तेदार हाथ लाए रामफल के, उसकी तो खराब माटी हो ही रही है, दूसरे ने झोला ठा बार पार जा सै, बन्नो सै की देगी। तो जाए जाए, वा छोरी इसी कोनी, वा घर बसाऊ सै, वा घर बसाओगी। इस बात का तने के बेरा पट गया, वा घर बसाओगी वा? मने बेरा सै, मैं के जा कोनी उठे, मने सारी तसल्ली कर रखी। तो जा सै, हम तो कदे गए कोनी, हम तो उरे रहे आए मेरे यार। तू तो कदे कदे जा सै, मैं तो महीना में दो बजे आके। मेरी बात सुन, पूत के बालना में दिख जाया करे, एक दिन में बेरा पट जाया करे, घणी बै बै करनी जरूरत कोनी होंदी। मैं न्यू कहूँ, जै फर्ज तार है ना, तो सुथरा ढाल तार, ताकि छोरा न्यू महसूस ना हो, अक तेरे सर पर बाप कोनी। अरे महसूस तो कोनी हो, रिश्ते हो मेरी तो, तै बता दे कोई फिर रिश्ता। मैं तो बता दूंगा, इस बे के तावड़े री, बूढ़ा हो गया सारा। बूढ़ा हो रहा है, हाँ, बूढ़ा। 27-28 साल का तो हो गया। क्यों 27, 24 साल का छोरा, 27 साल का कहने लगा। साल का क्या का हो रहा है? और डाढ़ी पाक री है। डाढ़ी पाक री है, तने शर्म भी आवे, बालक खातर न्यू बोलना रहा तू। अरे तू चाचा सै, दुश्मन कोनी उसका। अरे चाचा तो सूं, फिर करण ला रहा, चाचा वाला फर्ज निभाण ला रहा। आए तो फर्ज तार है, न्यू तो फिर उन्हें कुआं में धका दे, पायां बांध के जोड़ा गेर दे, ऊपर तो गेर दे पत्थर, ये ले दिखाई कोनी तो फिर इसे बढ़िया इसा वो काम धंधा भी कोन लाग रहा भाई, सरकारी नौकरी कोनी, उसने बढ़िया रिश्ता मिल काम धंधा लुआवा ने, चाचा, तू क्या हाथ रांडा है? काम धंधा मैं तो खर्चा ला सकूं, आए लावा खर्चा, तू ये रिश्ते दिए करवाओ तू। तो रिश्ता क्या करूं, छोरी में कमी हो तो बता। तने मेरे वाली बात तो समझ में आंदी ए कोनी। हम आगी तेली के आगी समझ में आगी, तेरे यो रट्टा ला के छोरी में कमी हो तो, छोरी का के बेरा पड़ गया तो ना जे कमी कोनी। रामफल की बहू ठीक ठाक आई थी, इसके पास से सींग जामे कि नहीं? इब नू का बेरा पाटा। अच्छा, फिर यह तो मैं कहूँ, ठौड़ ठिकाणे का बालक लिया करें, स्याणे माणस कहा करदे, गां न्याणे की और बहू ठिकाणे की। भाई, आगले भी सारा सौदा देखे सै, छोरा के करे सै, ना करे सै, और नू छोरी कौन दे देगा? ताता तावड़ा क्यों रहा है? डट के फेर कर लिए, इसा देश पाणी का भर रहा है। डट के यार, रिश्ते तो मिलते कोनी, मुश्किल तो रिश्ता हाथ लग गया सै, पाछे रिश्ते कोन थे होंगे, इसकी वो उम्र लिकड़ जाएगी इसकी। ठीक सै, तने मेरी कोनी माननी, तेरी है। के करूँ तो तू बता दे, मैं के करूँ बता। तो ये बता, थोड़ी बस सरसों मारी कर दियो, गई भाई, तेरे भी बता दूँ, तेरे का रिश्ता करो भाई। भाई, मैं तो टाइम तो दे दे थोड़ा बहुत, मैं तो न्यू कहूँ। ले भाई, तू करवा दिए, इतना बढ़िया रिश्ता मिले तो और के करूँ? मैं गिनाटू हूँ तने, एक बात हूँ, मानू हूँ तेरा सागी भतीजा है, ये दुश्मन म्हारा भी कोनी, बालक ना हम भी देखण लाग रहे हैं। मेरी बात सुन ले, अपनी गली में इसा छोरा कोनी जिसा यो सै, राह जावे है और राह आवे सै, और सवेरे उठदे राम राम, घणखरे बालक इसे धोरै लिकड़ ज्या, बोलना भी कोनी। राम राम तो करे सै, यो भी इसे बालकां में बैठे सै, तन्नै कोनी बेरा, बहुत सारी बात। यो ध्यान तो तेरा काम सै भाई रखण का। हाँ, तो मैं तो घर में गया था, कह के आया सूं उसकी माँ नै, अब छोरे नै समझाए रहा कि इसका रिश्ता हो जाएगा। उस बीरबानी नै के कह के आया है तू? तन्नै बेरा माँ की तो बालक में कोनी मान्या करै। तू चाचा, तेरी दाब रहवेगी। तो मन्नै टिंगर मिल्या भी हो, वो मिलेगा तो मैं मिलण नै वो पाकिस्तान में रह, घरां हो जो मन्नै खेत में भी। बोल्या खेत में जा रहा सै, जा रहा सै। मेरी बात सुण, मन्नै तो हो बाहर, मैं तो जाऊं सूं, एक पंचायत में रोला हो रहा, सुलझा के आऊं। अच्छा। अर मेरा भाई करे ना तो सुथरा काम करिए, बालक तेरे गुण गावेगा। करूंगा पवन, तू क्यों चिंता करे सै? ना भाई, यो तो तेरा सुथरा सै, कोनी तेरी सलाह है। हाँ, देख, मेरे समझ में आ कोनी। वो थारी अपनी अपनी समझ सै, मैं के कर सकूं? चलो, और देखां हैं फिर कोई, पण यो भी ठीक है, तेरे ऊं समझ में कोनी आया। ना, ना, यो किमे समझ में कोनी आया मेरे तो, अर मैं राजी भी कोनी भाई। ठीक सै भाई, बता, बढ़िया रिश्ता सै, यो बीच में टोंट मारे सै, छोरा का हो जा रिश्ता, एक गड़बड़ सै, किम्मी गड़बड़ कोनी। बेरा नी आवैगा कोनी, सिमवा तो दिया इसका सूट तमन्ना का। ले दिखा दूंगी। तमन्ना। हाँ माँ। आ जा बेटा। के करे है? के करे सै के? यो तेरा सूट सिमाया सै। देख। मेरा सिमाया है? हाँ। अर बताई भी कोन्या माँ। ए बेटी, बताणा के था? सविता का सिमाया था, फिर तेरा भी ले आई थी मैं साथे। सुथरा है माँ सूट तो। सोहणा है? हाँ। आ गया पसंद? ओ। अच्छा, या चुन्नी है रे? चुन्नी भी फुलकारी वाली है माँ ना? तो मेरी बहू कोनी फुलकारी आली? मन्नै तो बहुत पसंद आया माँ। पसंद आ गया? ले, मैं तह करती हूँ ये की। तह के, इसका प्रेस कर ली बेटा, मैं तो न्यू तह करूँ थी, तुरपाई रह रही थी, वा हाँ। थोड़ी सी वा मन्नै कर दी। के बात है? वो इसी मोटी मोटी करे, मेरे पसंद ना आवे चीज। अच्छा। और? ठीक सै, मैं बिना प्रेस को ही पहर लूंगी, घर नै तो पहरणू सै, मन्नै के किते जाणो सै। ना कर लिया, अपणे के प्रेस कोनी। अर मैं न्यू कहूँ थी बेटी। हाँ माँ। जै किमे बात हो ना छोटी मोटी, राहुल भी किमे कह दे तन्नै, अर सविता कह दे, तो बेटी तू मन्नै बताइए सब तै पहले। ठीक सै माँ, फिर न्यू क्यां तै बोलूं, के बात होगी? अर वे मेरे तै क्यों कुछ कहेंगे? कह भी दे बेटी, बेरा कोनी, उसका दिमाग थोड़ा सा सही सा है। फिर माँ, वे मन्नै किमे कह देंगे ना, तो मैं बुरा ना मानूं, अपण्यां नै तो कह्या जाया करे। न्यू तो बेटी मन्नै तू दिखे समझदार है, मैं चाहूँ थी ना, उसी ए बहू आगी मेरे तो। हाँ माँ, तू भी बेरा ना किसी बावली बावली बात करण लाग जा कदे कदे। बावली बात कोनी करूँ बेटी, बात तो मैं ठीक कहूँ हूँ, समझ ले इन बातां नै। अर बाहर है ना, किसे लुगाई के कानां बाती ना लागिए, आजकल इसे है, बड़ी मुश्किल तै पाले मन्नै ये बालक। तू चिंता ना करे माँ, अर बाहरले की बात मैं क्यों मानूं, न्यू बताओ, घर में ही काम बतेरा है, अर जब मन्नै बात करनी होगी तो थम रहे, सविता रही, थारा बेटा रहा, क्यों जाऊंगी मैं बाहर बात करण? ना बेटी, मैं न्यू तो ना कहूँ, अक किसे के गैल बोलिए भी ना, बात करिए सब तै ठीक। भाई न्यू ना कहवाइए, उनके बहू इसी है, किसे तै बोले भी कोन्या। फिर न्यू है, किसे की सीख ना मानिए। पहले किमे बात हो तो तू मन्नै पूछ लिए, मैं ही बता दूंगी तन्नै। ठीक सै माँ, आप चिंता ना करो। अर मैं न्यू कहूँ थी, रोटी राटी बना ली तन्नै? हाँ, काम तो सारा कर लिया मन्नै। अच्छा। हाँ। के बेरा, मन्नै तो रसोई में आण ना देवे, मन्नै बेरा भी ना पाटे बेटा फिर। फिर के करेगी माँ तू रसोई में जाके? बता, बतेरे दिन काम कर लिया, इब मेरे दिन आए हैं, मैं करूंगी काम। फिर भी बेटा, ठाली कोनी बैठा करे। सब्जी आला आ गया माँ। हाँ, सब्जी ले राखी फिर आपणे। ठीक सै। और यो ताला क्यों मार राख्या माँ इसके? यो ताला? हाँ। ए बेटी, कबाड़ घणा इकट्ठा हो रहा था अर ना उड़ै कोनी, घणा ए सामान था। मन्नै इसमें घेर के ना ताला मरवा दिया, ब्याह में खिंडे हांडण ना सारे। बता, ताला मरवा, इतने कबाड़ी नै दे ना देती। बेटी, चाहण का भी सामान सै इसमें, सारा कबाड़ कोनी। इब देख लेंगे आपां, सासू बहू दोनों रही। हाँ, फिर ठीक सै। और छांट देंगे न्यारा न्यारा। हाँ। ले बेटा, ले जाइयो, प्रेस कर लिए। प्रेस ना करूँ माँ, नहा के पहरूंगी। अच्छा। ठीक सै, ले, पहर ले नहा के, देखूंगी मेरी बहू किसी की लागै है। ठीक। ठीक है, मैं रोटी खा लूँ। हाँ, खा लो। अरे खड़े खड़े के सारी धूल चढ़ गई। भाई मनदीप। हाँ। के करण लाग रहा? किमे ना रे, गाड़ी के धूल चढ़ गई। भाई, मैं कपड़ा कोनी घाल्या काल। ये इसकी चाबी मन्नै दे दे तू। अर मैं धुवाए ले जाऊंगा। क्यों, तेरा दिमाग खराब है, तन्नै चाबी क्यों दे दूं? भाई, मैं ससुराल जाऊंगा अर बुन मिलवा के ल्याऊंगा। ये मिलवा के ल्याऊंगा? फिर ले बढ़िया ना। ए, बस घणी चालै, बस में चले जा। भाई, दे दे ना, जब अपणा घर ना गाड़ी रही। भाई, गाड़ी मन्नै मेरे खातर ले रखी है कि गाम खातर ले रखी है? मंदी भाई, किसी बात करण लाग रहा तू? भाई, तू मेरे बाबू ने सिर पे बैठा रखा है, मैं नू कोनी दूं मेरी चीज बरतण ने, ठीक सै? अच्छा। हाँ। मरोड़ करे के तू गाड़ी की? मेरे रुपये लगा रखे हैं, मरोड़ करो चाहे किम्मे करो। अरे तो फिर के बात होगी, फिर थोड़ा बहुत तो म्हारा इसी रो है किम्मे। भाई, थम हर काम खातर म्हारा की खसम हो जाओ, यो दे दे, वो दे दे। दिन में चार चक्कर लागे, चारों पर नू कहो, मन्ने या दे दे, या दे दे। किसी बात करण लाग रहा तू? बात तू करण लाग रहा मेरे यार। मरोड़ क्यां की दिखावै तू बता, गाड़ी ना देणी तो साफ नाट जा। ओ भाई, मेरी गाड़ी मैं दूं के ना दूं, लेकिन तू ठाडा क्यों बोला है? भाई, धक्के तो ना मारे, गाड़ी देण का टाल कर दे। धक्के धक्के कोनी, मैं तेरा मुंह पे मारूंगा। मुंह पे क्यां तै मारेगा भाई, मैंने कोई गलती करी है? मेरे घरां के तू चौधरी पकड़ना है यार, मैं कोनी दूं तो कोनी दूं। कड़े पाकूं, मैं तो पूछूं भाई यार। तू तो धक्का धक्का समझ रहा है। तेरी गाड़ी मैली होगी, मैं ले धुवा भी ले। और रहण दे, मेरी गाड़ी मैं अपना धुवा लूंगा, ठीक सै। जब 10 लाख रुपये गाड़ी का लगा दिए तो मैं तो 20 रुपये धुवाण के कोनी लगा सकता? ठीक सै भाई, लगा ले। इतनी मरोड़ अच्छी बात ना है भाई। मेरी मरोड़ है और मैं करूंगा। तेरे में भी तू कर लेना, दिखा के क्या ही करेगा मरोड़। म्हारे में तो मरोड़ सै ही कोनी भाई। बस चले जा, वो फिर मेरे बाबू ने बेरा पाटेगा, बिना काम तू सुपास लगांदा हांडेगा, जा तू लिकड़ जा, ना थप्पड़ खाएगी जागा। भाई, मन्ने गलती कोनी। अरे तू लिकड़ ले ना, ना खागा दो चार। आए खसम हो जाए बिना काम में, के बात सै या? ये भी वो दे दे, वो दे दे। अरे जाले लग गई, साफ सफाई करी। भाभी। हाँ स्याणा। क्या कर लाग रही तू? काम करूँ थी किम्मे। अरे छोरा कड़े सै, राहुल? उरे सै, के बात होगी, न्यू क्यूकर ताते तावले हो रहे सो? ताता तावला सच्चा हो रहा सूं, छोरे तै लड़के आया सै। छोरे तै लड़के आया सै? हाँ, मंदीप। राहुल? हाँ, गाड़ी मांगण गया था, मतलब म्हारी गाड़ी, अर म्हारे छोरे तै लड़के आया सै, उन्ने धमका के आया सै। इसा तो कोनी वो। हम्बे कोनी इसा, वो तो शुरू का ही इसा सै, कोसा शरीफ सै वो। स्याणा थोड़े अलग बोलियो, घर में बहू भी आ रही है, ले मैं बुलाऊं राहुल। फिर मैं क्या करूं, बहू आ रही सै तो, हैं? राहुल। हाँ तो सिर फोड़ेगा, बुला उसने। उरै आ रे। हाँ, राम राम हो रही सै। क्यां तै लड़के आया मनदीप तै तू? ना चाचा, भाई के गैल मैं क्यों लड़के आऊं था? रहण दे, जिसा सूधा सै ना, उसा सै कोनी, अर मारूंगा ना सपोड़, तो भीत कै जा सिर लग गया तेरा। चाचा, इसी किम्मे गलती कोनी करी मन्ने। इसी क्यों बताण लाग रहा मनदीप? बाकी भाई ए मेरे तै कह था उल्टी सीधी। तू कह के आया सै उल्टी सीधी? भाई कह था। डट जा स्याणा, के बात सै राहुल? तेरे तै बड़ा है मनदीप फिर भी। माँ, मन्ने इसी किम्मे कोनी कही, मैं तो गाड़ी मांगण गया था। फिर तेरे चाचा न्यूए कहण लाग रहा है। हाँ भाई, गाड़ी तेरे खातर सै कि म्हारे खातर सै? हमने ले रखी गाड़ी, द्यां तो द्यां, ना कोनी द्यां। ठीक सै स्याणा थारी बात, गाड़ी थारी सै, द्यो तो द्यो, कोनी भी द्यो। तो स्याणे सै, इसने धमकाओ कोनी तू। चाचा, फिर इतना तेज क्यां तै बोल रहा है? चुप हो जा तू। तेज तो बोलूं ना, थोड़े देख तो घर में सही कहूँ माँ, मैं ना लड़्या जब। ना लड़्या जब। उसने न्यू कह दी, बावला हुई ताई कोनी कही आज ताई। ठीक सै स्याणा, गलती होगी, मैं मानूं इस बात की गलती। अर घर में बहू आ रही है, बहू सुणे है, के सोचेगी वा? के सोचे थी बहू, इबे काम में इसे करे सै, हैं? यो तने बेरा, मैं पहली कहूं था इने डाट ले, डाट ले। चाचा, यो गलत संगत में रह सै। धक्के उसने मारे थे मेरे। अच्छा, उसने मारे धक्के? एक उस, मतलब उसकी बात मान कर ना, ये कम से कम मेरी भी सुन ले। अच्छा, छोरे बात नहीं मानूं, तेरी सच्ची और वो झूठा। कोई बात नहीं बेटा, लेकिन एक बात सुन ले, आइंदा न जब मन्ने इसी शिकायत सुनगी ना, तो मेरे पै बर्दाश्त नहीं होगी, बता दी तेरे तई। माँ, मन्ने साची में किम्मे कोनी कही, तेरी कसम, झूठ कोनी बोलता मैं। ये तन्ने आस्ता आस्ता कई बार समझा लिया, ये समझ में आवे इसके, इसके यो पूरा गुंडा पाक रहा सै। अच्छा, यो भी इतना बड़ा डॉन हो गया। और के? कोई बात ना स्याणा, और आज तो मैं कह के जाऊं, और आगे ध्यान रखिए। ठीक सै, आगे कोनी कहेगा किम्मे भी यो। हाँ। नहीं, लाड साहब। मेरी बात सुन राहुल, तेरे सिर पर बाप कोनी, तने बार बार समझाण की जरूरत ना पड़े मन्ने या बात। माँ, मेरे एक बात समझ में कोनी आंदी, ये चाचा इतने गैल क्यों बढ़ रहे हैं? माँ, मनदीप भाई मेरा सागी भाई सै, अर मैं उसके गैल क्यों लड़ाई करूँगा, तू नू बता। बेटा, तू सागी समझे है, वे ना समझते। तेरी गलती ना होगी ना, तो भी गलती लिकड़ेगी बेटा। क्यों माँ, मेरी गलती क्यों लिकड़ेगी? तेरी ए लिकड़ेगी बेटा, क्योंकि तेरा सिर पर बाप कोनी। मनदीप का बाप था ना, तो भाज्या आग्या उलाहना लेके ने। अच्छा, हाँ। इसका मतलब या है, बिना बाप का बेटा सुन्ना है? सुन्ना ही हो बेटा। किम्मे कही जाओ। किम्मे कही जाओ, और सुननी भी पड़े है। ठीक। इस बात ने समझ जा तू। समझ गया माँ। आज तै पाछे इसे किम्मे काम कोनी करूँ, जो तन्ने नीचा देखना पड़े। ठीक सै, समझ जाएगा तो। और मैं तन्ने या बात समझाना चाहूँ थी कि कोई किसी का कोनी। ठीक सै माँ, इस बात का बेरा पाट गया मन्ने। आ जा। चल। देख ले भाभी, चाचा कितनी सुणा के गया, थोड़ी बहुत भी ना सोचे, अपणा ही छोरा अच्छा लागे बस। या तो माँ। हाँ बेटा। के कह के गया है चाचा? के कह के गया बेटा, घणी सुणा के गया सै, के करां? माँ, तू घणी टेंशन मत लिया कर। और के करूं तो, टेंशन ना ल्यूं तो? तेरा बाप हो ना, तो मेरी टेंशन कम हो जा। इब सारी मेरे पै सै। माँ, मन्ने बेरा सै इस बात का, जो तेरे पे बीत रही है ना, वो हमने गेल्या देख राखी है। मेरा भी बाप दारू पिया करता, अर इसी बने है जब। ए बेटी, मैं तो किमे कोन सोचूं, मेरा गाभरू बेटा इतनी सुणा के गया है, अर जै किमे सोच जा तो यो राहुल। माँ, या कोई नई बात है, इनका तो रोज का काम है। अर तेरा बेटा इतना कमजोर कोनी जो कुछ भी सोच जागा, तू तो खामखा ही टेंशन ले रही है। और या बात तो ठीक कहो बेटी तू, मैं उसने कितनी ही कह ल्यो, कदे किमे भी जवाब ना दे पलट के मेरे ती आज तक। अर माँ, सारी हाण उनने भी मत कह्या कर, गलती न बिना गलती तू भी सुणा दे है, बुरा तो मानेगा। के करूं बेटा, और तो किसे पे पार बसाव कोनी। अर रही मंदी भर की बात, पीसे आले हैं, मरोड़ दिखाए जा सारी हाण, अर सुणनी पड़ जा भाईचारा में। पड़ जाए माँ सुणनी, लेकिन थम और आगे कह दो, वा बात ठीक है। फेर एकला में थोड़ा समझा भी दिया करो, ताकि उसका नू हो जाए कि बाहर का आगे माँ कहवे है। आए बेटी तमन्ना, मेरे के दुख कोनी हो, मेरे बेटा ने कहूँ हूँ मैं, छाती में जाके लागे मेरा सारी बात ये। ठीक सै माँ, इब तू घणी ना सोचे, चल कोई बात ना। हो ली जा ली, कोई बात ना, घणी टेंशन और तू मन्ने घणी ना कहिए राहुल ने, मन्ने आज बहुत सुणा दी सै उस ताई। ना ना, मैं ना कहूँ किमे भी। भाई तो फालतू समझदार है, या समझे सारी, तेरा भी दुख समझे और भाई का भी समझे, किते कुछ कोनी कहती। बेरा बेटा मन्ने इस बात का। हाय माँ, स्याणी नहीं होगी या? कितनी बड़ी बड़ी बात बोले है। बहुत समझदार है या भी, राहुल ने भी समझावा या। माँ ने देख देख के स्याणा होणा ही पड़े है, या तो जब लियावे आँखां में पाणी, म्हारी तो सोचती कोनी। कोना ल्याऊं, इब मन्ने के आँखां में पाणी लाणे की जरूरत है? हम तीन तीन रहे बेटा बेटी मेरे। बस या ही बात समझावां हम तने। फेर न्यू है बेटा, कदे इसी बात हो जा तो तेरा बाप याद बहुत आवा। देख ले माँ, तू हमने और उदास करेगी। कोन्या कर। हम रहे जब भी याद आवे तेरे। आ जा। कोन्या आवा बस। चल तो। काम करांगे किमे भीतर बैठ के, आ जाओ। सुणो के, हाँ। उदास क्यों बैठे हो और रोण लाग रहे हो? ना, इसी किमे बात कोनी। भाई, तू पागल हो रहा के? इब तो हम माँ ने डांट के आए हैं, और आड़े देखे तो तू आंसू बहाण लाग रहा है। कोई बालक थोड़ी ना है तू। ये बालक कोनी, मैं सारी समझू हूँ। अर मेरी गलती भी कोनी थी, अर फेर भी इतना सुणा गया। तो बस क्या हो गया? इसे बात का अफसोस हो रहा है? ये तो रोज सुनावेंगे और सुणनी पड़ेगी आप ही ने। हर बात बात पर कह दे, तेरा बाप तो मर गया, हैं? म्हारी छाती छोड़ के थमने जीणा हराम कर राख्या है। बता, हमने के जीणा हराम कर दिया? हम तो कदे सेहते भी कोनी। आज ये पहली बार गाड़ी मांगी थी। तो थम गाड़ी क्यों मांगे थे? क्यां में चाहगी थमने? अर उनका तो रुपया का घमंड है, अर यो घमंड कद लग रहेगा? एक दिन तो टूटणा ए है। हाँ। उनका कोनी समझ में आवे। उनका सब समझ में आ जाएगी। ऊपर चढ़्या राम देखे है, ठीक है? और थम नू करोगे ना तो फिर अर उनका समझ में ना आती तो तू ए समझ जा। बता, बालकां की ढाल आंसू बहाण लाग रहा है। एक ओड़ माँ ने समझावां अर एक ओड़ तन्ने समझावां। अर जब हम भी दोनों बैठ कर रोण लाग गए, फिर सै कोई चुप कराणिया? मेरे तै कह दो, कितनी ही कह दो, पर मेरी माँ तै कद सुणाओ, बेचारी सारी उम्र ताने सुणे सैं इसने। अर वो भी मेरे खातर सुणती आण लाग रही बेचारी। कोई बात नहीं, उनका टाइम है, कल ना अपना भी टाइम आओगा। सारे दिन एक से थोड़ी ना रहा करें। हाँ। मैं तो भगवान से वैसे एक ही दुआ करूँ, अक मन्ने इस दुनिया से ठा ले। किसी बात करण लाग रहे हो? फिर हम कै के सहारे लागांगे? भाई, तू पागल हो रहा के? नू तो देख ले, नई नई बहू आई है, उसके आगे आंसू लाग रहा तू बहाण। जो उसके आगे नू रोगा तो उसने कौन संभालेगा? ठीक सै, जा तू काम कर ले। चुप हो जाओ, पहला काम कर ले, काम तो मैं आप कर लूंगी। अर नू काम होवेगा? रोटी खा ली आपने? हाँ, खा ली। कब खा ली? ले भाभी, मैं रोटी ला दूँ, ठीक है? इतना समझा दे, म्हारी तो सुण्या कोनी हो। ये मेरा जी ना करता, कोनी। क्यां तै ना जी करता? तू बैठ, मैं ले आऊंगी रोटी। हम कौन सा कोनी मानते मेरी बात? तू म्हारी माने है, नू तो देख ले, अपनी माँ ने पहला ही बतेरे दुख है, इब वो तन्ने रोती ने देखेगी तो और रोवेगी। कोनी रोंदा मैं। ठीक है, समझ जा, रोटी ले आऊँ हूँ, खा लिए। अर एक तो खाणी ए पड़ेगी, नू काम कोनी चाले। ठीक सै। अक इनके रपिये लाए गेर दे है, एक आधा सीर ए राख ले और नहीं तो कोए काम तो आ जाइए। और राहुल, राहुल, के बात सै? उदास सा है क्यों? किम्मे ना ताऊ। किम्मे ना? किम बात तो सै भाई, बतांदा कोनी तू। किम बात सै बता बेटा, नू उदास थोड़ा है, गाभरू बालक सै तू, हैं? थम एक बात तो। हाँ, बोल। इस गाम के ऊपर मुसीबत बन रहा के? या बात तेरे किसने कह दी अक मुसीबत है तू? के बात सै? बेटा, बात सै किम बता मन्ने, न्यू तू उदास ना होवे। देख। एक काम करो, सारा गाम नै इकट्ठा कर लो, थम तो सरपंच हो, अर हमनै गाम लिकाड़ा दे दो, लिकड़ जावांगे हम आड़े तै। गाम लिकाड़ा दे दूं? हाँ। इसा के कसूर कर दिया तन्ने? कसूर? कसूर करते कोना जी, भी म्हारा कसूर लिकड़ै है। कसूर करदे कोनी, कसूर लिकड़ै है। हाँ। बेटा, मन्ने खुल के बता, किमे बात सै तो। तेरे तै किसी ने किमे कही है तो उसने समझावांगे। एक बात बताओ, गाड़ी मांगना अपराध सै के? ना, कोई अपराध कोई नहीं। किसे की होई चीज तो मांगी जाया करे, हम भी मांगां, सारी दुनिया मांगे है। मैं मेरा चाचा चंद्रपाल के गाड़ी मांगण गया था, धक्के मारे अर फिर हमने सुनाण आगे घर ने। बेटा, मेरी बात सुन, कोई दूसरा हो ना तो उसने कह दे। अरे, या तेरी आपस की बात सै, जब मैं कहूँ भी गा ना, चंद्रपाल नू सोचेगा अक पवन म्हारा घर पाड़ै है। ताऊ, मन्ने बेरा था अक या बात अर यो जवाब करोगे आप मेरे ती। तो जब मैं कहूँ, सारा गाम इकट्ठा कर ल्यो अर काढ दो हमने इस गाम तै, चले जावांगे हम। बेटा, तू मेरी बात कोनी समझता। समझ लिया ताऊ मैं। अच्छा, एक बात और है, तन्ने इस बात का, तू तो ले बालक सै, तन्ने कोनी बेरा, मन्ने बेरा बेटा, अक मैं है ना। मेरा बाप मरया, मेरा चाचा ने इतने ताने दे दे के, ना कि वो मरण का था, कम से कम रपिये लगा के उसका के ब्योंत कोनी बचा सका था। अरे जिसके मर जा बादशाह, रुलदे फिरे वजीर, दुनिया कंदी आई है बेटा, मन्ने भी इस बात का बेरा पट रहा है, फिर हम के करां? अर वो तो इतना भला माणस था, अर मेरा अर उसका तो याराना भी था। मेरी बात सुन, थारे घरां अर म्हारे घरां आपस में आण जाण था। अर ये मैं इसे बात तै डरदा कोनी जांदा अक भाई दुनियादारी है, के बेरा के के बात बनावेगी। बस तो सारे सुन लिए मैंने। बेटा, मेरी बात सुन। अर मैं बार बार एक ए बात दोहराण लाग रहा हूँ, गाम लिकाड़ा दे दो बस। बेटा, मजबूत बणे, गाम लिकाड़ा तन्ने कदे का मिल जाए, आड़े तै आया है ना तू, ये मौका है। क्यां का मजबूत बनूं ताऊ, तन्ने सारी बातां का बेरा है। मन्ने सारी बातां का बेरा है। तेरी माँ ने देख, तू वो देख था, उसने क्यूकर पाल्या है। अर इब तन्ने गाम लिकाड़ा दे दूं, तू रोंदा दिखेगा तो उस पर के बीतेगी बेटा? तो यो तो दुख सै, कम से कम हम किते बाहर रहवांगे, आराम तै तो रह लेंगे। बेटा, मैं भी धर्म संकट में घेर दिया, करूँ तो करूँ के? चंद्रपाल तै मैं बात करूंगा, तू नू ना करे, ठीक है? ठीक सै ताऊ। हाँ, थारे तै के बनता तो ठीक सै, ना तो हम काल इस गाम में नहीं रहांगे। ना। कितने तो शेर बण या जीवां, किसे नै कोई मतलब नहीं है। बेटा, तू शेर बण, न्यू कोनी काम चालै। एक बार तू आड़े तै लिकड़ के चले, इनका रास्ता साफ हो जाएगा। इनकी सोच या है। शेर के कर लेगा, जब इतने गादड़ इकट्ठे हो रहे हो। बेटा, तन्ने कोनी बेरा। किसे की कोनी चालै 100 गादड़ां के बीच में। मैं समझूं या बात बेटा। फिर इब करां के? मैं चंद्रपाल तै बात करूंगा, तू रोवै ना, रोण तै चुप हो। हाँ, अगर तन्ने पीसा धेले की क्यां की जरूरत हो तो मन्ने बता, तेरा ताऊ तेरे धोरै खड़्या है। रुपया की जरूरत कोनी हमने, हमने बस इस गाम में इज्जत तै रह ल्यां, वही म्हारे खातर सबसे बड़ी बात है। मेरी बात सुन, मैं चंद्रपाल तै जरूर बात करूंगा इस बारे में, और आगे इस बात का जिक्र भी कोनी होण दूं अक चंद्रपाल तन्ने किमे कहे है, ठीक सै? आगे मैं चंद्रपाल तेरे धोरै कोनी आण दूं, ठीक है? ठीक सै तो। हाँ, और देख लो जे आगे कोई बात होगी ना, तो इस गाम तै कढ़िया चंद्रपाल लेगा, तू कोनी, ठीक है? ठीक सै तो। हाँ, और बेटा मेरी या पावर तो कोनी होंदी गाम तै कढ़िया दे दूं, फिर मैं कर सकूं हूँ। गाम के मुखिया तो हो तम। मुखिया हूँ। मैं ना चाहता कि मेरा चाचा तै गाम लिकड़ै, बस वो समझ जा क्यूकरे। उसे बात तै कहूँ हूँ, मैं गाम का मुखिया हूँ, जिब्बे जाए खड़्या हूँगा, नहीं तो थारी आपस की बात सै, मेरा खड़्या होण का भी हक कोनी, ठीक है? और जा बेटा काम कर ले, है ना? ठीक है चाचा। हाँ, फिर कहूँ तन्ने, अगर किसी चीज की जरूरत है ना, तो मन्ने बता। बस इज्जत तै, सुख शांति तै हम इस गाम में रह कर रोटी खा लें। अच्छा, वो चंद्रपाल ने किमे पीसे की बात करा था? अक तेरा बाबू बीमार था, जब किमे रपिये रपिये दे ले करी होगी, वो कर्जा ले मन्नै तारया है। क्यां का कर्जा ताऊ, तन्नै बेरा मेरा बाबू नै आज ती 10 रुपये को मांगे नहीं किसे उधारे। भाई, वो तो न्यू कहता बोले, इल्जाम भी चाहिए बस। बेरा न्यू कहता बोले, 2 लाख रुपये बोले मन्नै तारे ही नहीं के बोले। चलो कोई बात नहीं, इन बातां नै साचो तू। मेरा बाबू तीसरे दिन तो मर ए लिया था, दो ही दिन तो बीमार पड़ा था ताऊ, थामनै के बेरा कोनी। रे मन्नै तो सारी बातां बेरा है, फिर के करां, मजबूर सां भाई। ठीक है। मेरी माँ नै एक एक बात बता राखी मेरे तै, सारी उरै धरे बैठा हूँ। कोई बात कोनी, ये ले चली आया करे हैं, ठीक है। ठीक। और क्या करे बेटा, जा। ठीक कह रही किसी नै, बिना बाप का बेटा सूना, लात अर मुक्के लागैं सह ज्या, खड़्या खड़्या चंदा की तरह गह ज्या। ठीक करना पड़ेगा यो। चंद्रपाल? हाँ, कौन? आ जाओ भाई सरपंच साहब। आ गए सरपंच साहब, तो ठीक सै। हाँ, तेरा के ज्ञान है? ठीक सै मेरा तो। मन्नै तो ठीक कोनी लगदा। क्यों, के बात है? क्यों के थी? तू तो भाई बड़ा चौधरी बन गया। मैं बड़ा चौधरी क्यां तै बन गया? नू के कहण लाग रहा है तू? तो मैं ठीक कहूँ मेरे यार। बात तो बता। न्यू बता। वो राहुल है। हाँ। वो बिराणा है। बिराणा क्यों, अपना भतीजा है। तेरा भतीजा है? हाँ। तो फिर तू चाचा वाले काम करे ना। फिर मैं के गलत कर दिया, बता? गलत भी कोनी करया। के गलत करया, बता? वो शरमा ले। अरे वो बालक सै, भगवान तै शरमा ले। और छोरा मेरे धोरै आया, हाँ। रोंदा। हैं? के कह था? कहवै था। और छोरा, तू घरां गया होगा उसके? अरे तो घरां मेरा छोरा तो लड़ के आया, वो बता। अरे घरां उलाहणा नहीं ना उसका? मनदीप तो तेरा छोरा, अरे हाँ। राहुल किसका है? अरे सै तो म्हारा है, पर छोरे तै लड़ै क्यों वो? तो तू दोनों नै समझावै, तू उसके जाए सिर पर चढ़ गया। किसने? तो गलती अगले की थी, अगले के सिर पर चढ़ूं? तो ओड़ै खड़्या था मुंह धोरै, तन्नै के बेरा? छोरे नै बताई मेरे तै। अच्छा, तन्नै उस छोरे की सच्ची मान ली अर इसकी झूठी। अच्छा, एक बात बता, म्हारी गाड़ी मांगण आवै, अरे फिर गाड़ी तो लड़ के जा, तो ये बता, वो सच्चा म्हारै लाग वो? एक बात बता, गाड़ी मांगणा पाप सै को? अरे पाप तो कोनी, फिर लड़न क्यों आवै भाई? ना दे तो ठीक सै भाई, ना दो। मेरी बात सुन, अगर जब तू समझदार माणस होंदा ना, तो दोनों बालकां बैठाए कसूर बूझे, दोनों नै धमकावे। बालक सारे बराबर हों, चाहे तेरा हो चाहे मेरा हो। भाई मैं बूझी थी छोरे तै, जिब न्यू बोल्या, बाबू मन्नै है ना, बेरा ना के के कह के गया सै, अब मैं नाट गया जी। के के कहने की बात सुन ले चंद्रपाल, ऊ तो है तेरा घर का मामला, मेरा हक कोनी बोलण का बीच में। हाँ, सै तो म्हारा घर का है भाई। हाँ, और भाई देख, न्यू जे करेगा ना, तो छोरा सूना कोनी चंद्रपाल। अरे तो मैं के फांसी तोड़ दिया, वो धमका के तो आया था। फांसी तोड़ने की बात या है, अक गाभरू हो रहा है, वो बालक तो रह रहा। अरे बालक सारी उसका कराया हमेशा, ब्याह मैं करवाया उसका, कर्जा मैं तारया, सारा सौदा तो मैं करण लाग रहा सूं। ये बात मैं शुरू तै सुनता हूँ, मैं तन्नै ब्याह भी करया, अच्छी बात सै, तन्नै ब्याह करया, तू चाचा वाला फर्ज निभाया सै, हाँ। फिर ये भी क्यों डूबण की पकड़ राखी सै? तन्नै न्यू देखना चाहिए, अक बहू भी यानी सैनी घर मारी है, और उस छोरे नै उड़ै धमकाण ला रहा, उस बहू पै के असर जागा रै? अरे मैं तो ठीक समझाया सै, क्यों घर का छोरा सै, तड़के बिगड़ जाएगा, अब बाप सै कोनी सिर पे। मैं के कहूँ, जो समझावै ना तो बैठ के समझाया करै। और छोरा न्यू कहता, मेरै धमका के आया घरां जाके, मेरी माँ नै भी बड़ा सोला बोल्या है। गाम राम में। माँ नै किम्मे कोनी बोल्या, छोरा नै माँ नै। तो मेरे आगे कुकर बोलण लाग रहा मेरे, तू मेरी भी शर्म कोनी करता, मैं तो सरपंच हूँ गाम का। भाई सरपंच है तो मैं के कहण लाग रहा हूँ? तो सरपंच का आंदी न्यू कोई सरपंच साहब, और बता के कहूँ तन्नै? मेरी बात सुन, ओ कहा करै, चाहे अगला ना दे है ना, पाणी का गिलास दे दे, बोल सुथरा होणा चाहिए चंद्रपाल, उपरांत तू केड़ा मैं पड़ेगा, दिखा दूंगा तन्नै। ये आडा बोल रहा हूँ भाई पवन, बता। ना, ये अच्छी बात कोनी, घर बरताऊ काम कर मेरे यार, मर्द माणस है तू। तो एक बात बता, छोरा गलती करे तो उसनै धमकाऊं नहीं? दोनों नै धमकाया करे, न्यू कोनी ना कहा पालन तो काख में ले ले, और दूसरे का लात मारे, न्यू ना दिखावे तू, अक तू चाचा है उसका, तो बाप बन के दिखा। अरे बाप पे सूं मैं, के के कोनी करया बता, सारा ही तो करया सै ना। क्यां का बाप सै तू? दिन में 10 बार तो न्यू गिणा दे, मन्नै उसका कर्जा तारया। दिन में 10 बार न्यू गिणा दे, मन्नै उसका ब्याह करया। तो फिर नहीं कहूँ? क्यों कहवै? मेरी बात सुन, मैं के कहूँ, दे दिया तो बो दिया, और गा दिया तो खो दिया। इस बात का तन्नै बेरा होगा। अरे तो मैं तो खोवै क्यों सै तू? तेरे आगे बताई सै, मैं सब आगे कोनी मेरे आगे कोनी, ये ढिंढोरा तेरा आधा गाम में हो रहा है, आधा गाम नै न्यू बेरा पाट्या है, चंद्रपाल नै के करया, के ना करया। आधा गाम तो बेरा न्यू करदा हांडै, कोई किमे कह, कोई किमे कह, मुंह इतनी बात। मेरी बात सुन, गाम एक शीशा हो है। हाँ, हाँ। देखेगा ना उसी ए बतावैगा, गलत कोनी बतावैगा। एक बात, गाम नै के बेरा तेरे घरां के हो रहा है भाई? अरे तो भाई, मेरी बात सुन, किसे आगे का दागे जिक्रा कर दिया उन्नै गाम में, बोल दी। एक बात है, तन्नै मनदीप का ब्याह करया ना? हाँ। और सुथरा बाणा करया। सुथरा। तने आज तई मेरा गन्यू कोनी बताई, मन्ने देखो बाणा में तने के लाया था, कोनी बताई ना। तो या तो भाई घर की बात सै, के बताऊं? तो फिर ये है तो बीमारी सै, इसने बिराणा क्यों मान रहा है तू? अरे मैं बिराणा कोनी मान रहा, इसका बाप कोनी, मैं तो नू धमकाऊं, यो बिगड़ नहीं जा तड़के। भाई चंद्रपाल, मेरी बात सुन ले। हाँ। थारे घर की बात मैं नहीं बोलूंगा। फिर ईब काली छोरे ने जाके मैं आफत पड़ी ना, तो भाई देख चुप नहीं रहा जाएगा। या देख मैं क्या ना कहूँ था यार। देख लिए। किम्मी कोन कहूँ मैं। या बात दिमाग में सोच लिए, नू ना मानिए को सुनना है। ना, ना। साबत गाम उसके गैल सै, छोरा का मुंह में बोल कोनी, और तो है ना मुंह में आंगली फेरन हो रहा है। या आंगली छोरा भी इतना भला ना सै, वो बता दिए बस चंद्रपाल। ठीक सै भाई। अपनी बात ने घरां रख ली, और जब बाहर पंचायत में बात आओगी, तो फिर पंचायत की बात होगी, तेरी नहीं होगी। चलो ठीक है, मैं के आगे में तो शिकायत नहीं आनी चाहिए। कोनी आओगी भाई। ठीक है ना? ठीक सै। हाँ, बस। ठीक है। अच्छा, छोरे की इतनी हिम्मत, सरपंच के आगे भी जाए रोण लग गया। ना, मैं बताऊंगा, मिलण दे मने। हाँ भाई, बढ़िया, ठीक सो? हाँ, ठीक सां ताऊ। चलो, ओ चंद्रपाल धोरे गया था मैं, और उसने कहा हूँ, अगर तमने किमे कोनी कहेगा वो। के बात होगी ताऊ? क्यां की कह आए? बढ़िया, तमने बेरा है कोनी घर में के बात हो रही है? ताऊ, घर में इसी तो कोई बात कोनी, और जो थमने बात का किमी बेरा सै, तो बताओ, सै तो किमी। भाई, मेरे धोरे तो राहुल गया था, अक चाचा चंद्रपाल हमने तंग करे है के नहीं, और न्यू भी कहता, बोल्या मैं गाम छोड़ के चल्या जाऊंगा। गाम छोड़ के चल्या जाऊंगा? हाँ, चंद्रपाल थारे घरां कोनी आया के आड़े? आया था ताऊ, और वो तो रोज का ही काम सै, एक दिन का थोड़ी सै। ताऊ। हाँ बेटा। हमने तो बेरा है, मेरा भाई कितना शरीफ है, किसे ने उल्टा जवाब कोनी देवे। वो तो घर में ही कोनी बोलता, तो बाहर क्यूकर बोलेगा? बेटी, इस बात का मन्ने बेरा सै, फिर के करूं, थारे घर की बात सै। और तेरा बाप था ना, जब तो आण जाण भी था, तेरी माँ तो सारा बेरा है, फिर भी भाई थोड़ा टाइम बदल गया। और कोई बात ना, उसे बात खातर गया था मैं। राहुल ने मेरे आगे बताई थी, घरां जाके मन्ने छो में आया सै, फलान धिकड़ सौ बात थी। फिर मैं कह आया उसने, अक भाई चंद्रपाल, तेरे बालक सै, इन पै हाथ राख, अर किमे नहीं कहेगा तू इनने। तो वो न्यू बोल्या, मैं इब कोनी कहूँ किमे। ठीक वे बस इसे बात का फायदा ठा रहे हैं कि म्हारे सर पे बाप का साया कोनी। ना बेटी, इसी कोई बात कोनी, गाम राम रहा, हम रहे, बाप क्या तो कोनी। कोई बात ना बेटी, तू ना बोले, बड़े की बात सही है। ठीक सै ताऊ, कह आए तो, और हम तो भाईचारा में कह के भी राजी कोनी। क्यों, वे थोड़े ठाडे हैं, तगड़े हैं, उनका ब्योंत भी सै। मैं न्यू सोचूं हूँ, एक छोरा हाथ में लेण ने ठीक कोनी, और छोटे बड़े की शर्म राखे सै, अच्छी बात सै। बढ़िया, तेरी बात सोलह आने सही सै, और तू सुथरी सोचे है, यही वाली सोचेगी ना, तो अपना ढूंढ बसा लेगी। और भाई, या बात भी तेरी ठीक सै, तेरे एक तो जिंगड़ा हाथ में लेण ने, इसका किमे हो गया, तो क्या जोगी कोनी ना। और भाई, मैं कह जरूर आया, फिर भी मैं न्यू कहूंगा, अक सविता, बेटा, अपना भाई ने समझा के राखियो। क्यों न्यू है, मैं तो कह आया, ये सारी हाण थोड़ा खड़्या रहूंगा मैं उरे, है ना? हाँ, और दूसरी बात, ईब जो थारे ऊपर किमे मुसीबत पड़े, किमे फेर आगे तंग करे, तो यो गाम ठाली कोनी बैठा है। मैं गाम ने बटला कर लूंगा 1 मिनट में, गाम में तो चाले है, ठीक सै? और रहो अपना आराम तै, तमने कोई किमे कोनी कहेगा। न्यू सोचा हाँ ताऊ, ठीक कोनी, भाईचारे की बात सै, बाप सिर पे कोनी, सारी हाण न्यू ए सोची जाऊं। मैं तो राहुल ने धमकाई जाऊं, और मैंने उसका मारया भी आज तो। भाई देख, या बात तो तने मैं कहूंगा, गाभरू बालक सै, इस उम्र में हाथ ठाणा गलत सै, जे किमे ऊंच नीच सोच गया तो क्या गला गई बढ़िया। और बढ़िया तने उसके ऊपर हाथ ठाया, इसा के कर दिया भाई? के करूं ताऊ, दुख पायोड़ी, उन पर तो जोर ना चाले, मैं तो अपना बेटा नहीं कह सकूं सूं। ना भाई, हाथ नहीं ठाया करते, गाभरू बालक सै। और रहो अपना आराम तै, ठीक है? ठीक सै ले ताऊ। ताऊ, चाय पी जियो, चाय बना दियो सूं। ना भाई, चाय पानी पी के जब घर तै लिकड़या था मैं तो। और आज तो इसे काम खातर आया था स्पेशल, मैं उन बालकां ने समझा के आऊं। गाभरू बालक सै, किमे ऊंच नीच सोच गया तो वो मुश्किल हो जाएगी, ठीक है? ठीक करया ताऊ थमने या बात तो। और भाई, दूसरी बात तो सविता, बेटी किमे पीसे धेले की क्या है कि कोई दिक्कत आवे, तो यो ताऊ थारा जीवै है, मरया कोनी है। कदे या बढ़िया तो कदे कहवे कोनी ना, अक ताऊ क्या की जरूरत सै। के करां ताऊ, न्यू सोचा हाँ, न्यू ये काम चाल जा, दो आने बाहर तै लेवांगे, सिर हो जाएंगे काम खाने, ये छोरे ने मुश्किल हो जाए फिर। ना भाई, या सोच तो जा बढ़िया है, कर्जा ठाण तै आच्छा तो अपनी चटनी रोटी खा ले, वो बढ़िया है। या बढ़िया सोच सै भाई, रहो आराम। एक ताऊ ये ठीक सै, घर क्यां था तो इसे भी कोनी है तो। पड़े रहण दे। अर चलो, थम काम कर लो बेटा, चलो, काम पड़्या सै सारा। मैं भी देखूं किमे काम। छोरा भी ना आया है इब लग, इब या और टेंशन रही जा है, घरां ना बड़ ले, इतने सोच रही जा। माँ। हाँ राहुल, आ गया बेटा? हाँ माँ, आ गया। के करण लग रही थी? किमे ना, बैठी थी, तेरी बाट ए देखूं थी मैं तो। कई बार ला दी। और? के करूँ, वो चाचा सतीश ने लगा लिया पाणी तो। अच्छा। हाँ, वो न्यू बोल्या भाई थम उसका दुआ देवां थाने संजय आला, वाह। कोई बात ना, फिर न्यू तो अदले बदले चाल ही जा खेती। हाँ, तो फिर उन 2 घंटे पाछे आ जाइए, मगर ठीक सै। कित जा रहा था भाई? खेत में था भाई। बात सुन ले, खेत में जावे ना तो माँ ने लेके जाया कर गेला, के मन्ने अर भाभी ने लेके चाल्या कर। क्यों? क्यों के, हमने डर कोनी लागता? तेरे सिवा है कौन? और जब तेरा कुछ हो गया तो हम कित जावांगे? हे, ये डरण की कोई जरूरत कोनी, सारे काम ठीक हो गए। मैंने ताऊ तै कह दी थी, ताऊ अपना आप संभाल लेगा। तन्ने ताऊ तै ही तो कह दी थी बेटा, मानूं मैं तेरी बात, फिर भी मन्ने सोच बहुत सै। न्यू बता तू, तेरे ताऊ तै ही कह दी, अर वो जाके उस चंद्रपाल ने कहवैगा, वो दूणा नहीं छिड़ जाएगा बेटा? अरे माँ, ताऊ कौन सा इसकी गेल गेल रहेगा? ठीक कहवै है सविता या बात है। बेटा, तू दिन भी जावे, तू रात भी जावे, तेरा ताऊ के तेरे धोरे खड़्या रहेगा? माँ, ये तू के चाहवै है? अगर मैं चूहा बण के अपने भीतर ही घुस्या रहूं? मैं न्यू ना कहूँ बेटा, मैं न्यू कहूँ थी, छोड़ इसने, गाम ने, अर तेरे मामा के चाल पड़ांगे आपां। के जरूरत आपणे? मामा के ऊपर आपां क्यों बोझ बणां? उरे रहवांगे, सारे काम ठीक हो जाएंगे। ताऊ ने कह दी है मेरे तै, न्यू बोल्या थमने किते जाने की जरूरत कोनी। ताऊ ने तो कह दी बेटा, अर घरां भी आया था तेरा ताऊ। ताऊ? हाँ। है। अरे फिर भी थाम चिंता करण लाग रहे हो। बेटा, कोनी पेटा भरे इस माँ का। इब हमने तो चिंता होवेगी, तन्ने तो डर कोनी लागता, हमने तो लागे है। क्यां का डर लागे है लाडो? म्हारी ना सोचता, कम से कम भाभी की ए सोच ले, वा तो तेरे सहारे आ रही होगी। ठीक कह बेटा सविता या बात। तो फिर माँ, न्यू बता, मैं के करूँ? के करे के, मैं कहण लाग रही, आपां छोड़ देंगे गाम, तेरे मामा के रह लेंगे, काम करके खाणा बेटा, उड़े खा लेंगे। और के, सारी भड़क मिटेगी, आपां उड़े चाल पड़ांगे। तो माँ फिर ये 2-3 महीने तो और लागेंगे, जल्दी गेहूं नाल ही कट लेंगे। हाँ, वो या तो बात भी ठीक सै। ठेके पे दे देंगे हम, हमने के जरूरत है, तेरे ते बढ़ के होगे के वे गेहूं? बेटी, राहुल या बात भी ठीक कहवै है, भरी खेती है ना, न्यू छोड़ी ना जावे, बात कर राखी इसने बहुत। माँ, चाल पड़ांगे आपां फिर, ये गेहूं गाहूं कट्या पाछे, ठीक सै? तेरी बात कोनी मोड़ूं मैं। मैं बेटा थारी भलाई खातर कहूँ, और ना मन्ने थम छोटे छोटे थे, इब ते गाम ना छोड़्या, इब मैं क्यां तै छोड़ूं थी। इस बात का तो मन्ने बेरा है माँ, मन्ने इस बात का बेरा है, तन्ने अपने ये खुड पाड़ पाड़ के हम पाले हां दोनों भाण भाई। तन्ने सारी बातां का बेरा है, तू फिर भी जाके ताऊ ने बताया, कि वो चाचा ने बतावैगा और चाचा आके हमने फिर सुणावैगा। तू क्यों माँ ने कमजोर करण लाग रहा है? बेटी, मैं कमजोर थी तो कोनी इब तक, फिर ईब होगी औलाद खातर, के करूं? ठीक सै, जिस तरह तू कहेगी ना, उस तरह ही करूंगा मैं। और 2-3 महीने की और बात सै, ठीक है? ठीक है बेटा, मन्ने एक ही चिंता रही जा है, तेरा बाप का दुख तो मैं भूल गई थी, फिर औलाद का नहीं भूल्या जागा। ठीक सै माँ, पाणी का वार हो गया होगा, मैं खेत में जाऊँ, ठीक है? रोटी राटी तो खा ले बेटा, ईब तो आया था। किमे बात कोनी, पाणी लगाऊं, फिर आके खाऊंगा। ठीक सै। और जल्दी आ जाइए। ठीक। और ध्यान तै रहिए बेटा। हाँ माँ। बेरा कोनी उनका, कसाइयां का। चिंता तो रहवै सारी हाण। कोई ना माँ, तू चिंता ना करे, ठीक है? ले मैं भाभी ने कह दूँ, तेरे ती चाय बना देगी। ठीक सै बेटी, कह दे। अरे, तू क्या सोचा था? सरपंच पे जाके मेरा फेस फिट करा दिया? जान तै मार दूंगा। तन्ने के कोनी कही? के बात है चंद्रपाल? हाथ किस तरह लगा छोरा? हाथ? यो जा जाके गांव में मेरी शिकायत करा, उस सरपंच पे गया। इसने शर्म कोनी आई? अब चाचे उड़ान लग रहा। अच्छा, शर्म भी हमने आवै बे। और किसने आवै? हाथ किस तरह लगा दिया तन्ने मेरे छोरा का? हाथ खूब ला दिया, खूब। आज मारी करूंगा जान तै। इब खड़ा हो, इब लगा तू हाथ मेरे छोरा का। हैं? ले। के हो रहा सै लाल? भीतर ना मैं बड़ के पाड़ दूंगी तन्ने, कदे न्यू सोचदा हो ना सुनना फिर आयो। हाँ। तेरे के आगे पाछे पाड़ देगी तमी। आगे पाछे? हाँ। थमने तो मैं चांद तारे दिखा दूंगी, कदे न्यू सोचदा हो। इब जाऊं थाना में, लाऊंगी दरखास्त सारी। हांडोगे खिंचे खिंचे सारे घर के। थाने में जाने की क्या जरूरत है? क्यों? क्यों कोनी जरूरत है? आज आँख खुल गई तेरी थाने में जाने की। टिंगर ने क्यों समझाओ ना, थाने में जागी, यो सारे आडे काम करने लग गया। चंद्रपाल, तेरी बहुत सुन ली और बहुत शर्म राख ली। के कमी है मेरे छोरे में? इब मैं थारे पर दरखास्त लगाऊं। दिखाऊंगी, जिद बेरा पटेगा थमने। कमी ए कमी सै तेरे छोरे में, अच्छाई भी के सै बता इसमें? चाचा, हिसाब तै बहुत होली है, इब सारी शर्म तोड़ देंगे। बोड़िया, माणसां बीच में नहीं बोलेगी, तेरी करूं शर्म मैं। अच्छा। मेरी माँ ने सुन्नी समझ राखी है। हाँ, ये तो मेरी भाभी सै, मैं सौंपूंगा इसने। क्यों कहोगा, इब लग्या सुणन लाग रही थी, ज्यांते सुणान लाग रहे थे के? अर वो तो मेरा भाई थोड़ा शरीफ है जो थारे तै उल्टे जवाब ना देता। शरीफ कोनी, बदमाश है। अर थारा? हाँ, सै बदमाश। हाँ। अर लगा के दिखाइए हाथ। लगा। लगा के दिखावां हाथ। लगा ना। सही मत लगा हाथ। डट जा बेटा। इंद्रपाल। हाँ भाई। के कलेश करवा राख्या है? ये कलेश करवा रखा, जाके रोवै है लोगां आगे, मेरी बुराई करता हांडै सै। फालतू बात नहीं, मैं सारी सुणूं था खड़्या खड़्या। हाँ। बदी कान तो है, या बहू भी शर्म करया करती तेरी, यो छोरा भी करया करता, या छोरी भी, सारा कुणबा तेरी शर्म करया करता, तेरे स्यामी कोनी बोल्या करते नै। अर आज बोल पड़े होंगे, तेरे कर्मां के कारण। तेरे कर्म सही से तो चाचा था, चाचा बाप के समान हो है, वह बात तेरे भाई कोनी है। अर तन्ने इन बालकां ने ना फांसी तोड़ने बैठ दिए। के कहता? के मेरी बुराई करण लाग रहे हैं। उस दिन के कहता मन्ने? के कहता? मन्ने न्यू कही थी, अक इस बहू का बाप शराबी है, तू ये रिश्ता क्यों करवावै है? तन्ने मेरे ती न्यू कही थी, साला भुगते जागा, कही थी ना? तेरी सोच इतनी गंदी, के कर लेगा तू? अगले के कर्म में कोनी, बहू बड़ी आ रही है, सारी आगा पाछा की सोचण लाग रही, इन्ने घर बसा दिया, अर तू दो हजार नहीं सोचै था। अर तो मेरी बुराई क्यों करता है हांडै यो? ताऊ। हाँ बेटा। मेरा चाचा तै इतनी किम्मे ना कहो थम। अरे यो चाचा कोनी, चाचा के नाम पर दाग सै, इसे तै चाचे होया करें, चाचे वो होया करें जो भतीजा खातर मर जा, ये तो भतीजे ने मारण लाग रहा है। चाचा, किम्मे बात कोनी। अर हम चले जावां, तू न्यू चाहवै है ना, अगर हम इस घर तै लिकड़ां, तो लिकड़ जावांगे। ना बेटा, बहुत सह लिए, इब और जरूरत कोनी किम्मे भी सहण की, ठीक सै? आपां लड़ाई राहुल, कोनी करनी। बेटा, किते लिकड़ कोनी जाणा, लिकड़ के जागा तो चंद्रपाल जागा उरै तै लिकड़ के ना। अरे, के सोचे है तू? अक इन बालकां का कोई भी कोनी गाम में। भाई, तन्ने मेरी आँख खोल दी, मेरे तै बहुत बड़ी गलती हो रही थी। अर यो मेरा भतीजा कोनी, यो तो मेरा बेटा सै, अर मैं इसके ऊपर हाथ ठाया। बेटा, मन्ने माफ कर दे, हैं? मैं तेरा चाचा बनण लायक कोनी। चाचा, मेरी बात सुन, इसा काम कदे भी नहीं करना चाहिए चाचा ने, अक भतीजे तै माफी मांगना पड़े। बिल्कुल भाई, मेरी आज आँख खुल गई। मैं तो अपणे घमंड में चूर था, मन्ने सोची नहीं अक यो मेरा ही छोरा सै, दूसरा कोनी। ना चाचा, थम क्यों गलती मानो, थम तो पीसे आले हो, अर हम चले जावांगे। कोई बात नहीं, रह लियो आराम से। हाथ जोड़ के ना, हाथ क्यों जोड़ो, भगवान थोड़ी ना सां, बालक सां। अब भाभी, अब भाई, बालको, थारे ते भी मैं माफी मांगू सूं, मेरे तै बड़ी गलती होगी। हम ही कोनी चाहवां स्याणा, थाम ही म्हारे आगे हाथ जोड़ो। बाप तो ना बन सके थाम ही, कम तै कम चाचा का फर्ज तो निभा देते, अच्छी ढाल है। मेरी बात सुन, या बहू थी ठिकाणा पै अपणे, ये बाल छोटे छोटे थे जिस टाइम वो भाई गुजरया था, इस बात का तन्ने बेरा होगा। हाँ, अरे थारा ढूंढ बसा दिया इसने, अर इब थमने फांसी तोड़न होगे। कम तै कम न्यू तो सोच ल्यो, जै या चली जाए, इस ढूंढ का ताला लाग जाए, इन बालकां की खराब माटी हो जाए। इसने न्यू सोच्या है अक यो मेरा घर बस्या रह जाएगा, मेरे दो बालक सैं, इसने अपणे सोचे ये बालक, नहीं आजकल तो है ना पैर जा, कोई किसे का कोनी। भाई, समझ में आई सरपंच साहब, मैं आप ते माफी मांगू हूँ, आपने है ना। परेशान भी कोनी करे, ना मेरी माँ ने, ना हमने। मेरे तै माफी मांगण की जरूरत कोनी, जब माफी मांगणी तो इन बालकां तै मांग, अर ये बालक तेरे सैं, इन्ने अपणे समझ के राख, ठीक सै? मेरे बेटे ने है ना, सुथरी ढाल राखूं, मनदीप ते सुथरी ढाल राखूंगा, अर सारे परिवार ने पूरी मदद।